मेरा एक कीड़ी पड़ गई के इसमें, मुंह बोचना पड़ेगा, ना तो चाकी में बड़ जाएंगे, फिर चून में आवेंगी। तो होगी, सारी साफ हो रही है। मैं तन्नै पूरे घर में देख आई और तू के करण लाग रही है? सब दिन उरे खड़ी रहेगी, के तेरी चाकी ब्याह राखी आ? ए बेटी, इसमें वो कीड़ी बड़े थी, जा तो यो का मुंह बोच के धरया है। कै घंटे हुए तन्नै उरे? पहले तो मैं डांगरा का काम लाग रही थी। रहण दे डांगरा काम, डांगरा का सारा काम मन्ने करया है, पागल बनाने रहण दे तू। ना बेटी, घाम आ गया था उन पे, फिर मैं छां में बांध के आई हूँ। अच्छा, तन्ने बेरा घाम आओ है, छाव है ना? तन्ने ही ज्ञान, और किसे ने तो ज्ञान नहीं कोनी। तेरे तो इतनी बार समझा रखे है, अगर तू काम करे है, 10 मिनट में करके ना बड़ा फारिग हो जाया कर ना, साबत दिन ओड़े लागी रहेगी, साबत दिन ओड़े लागी रहेगी। ए बेटी, इब तो मेरे उम्र का तगाजा हो रहा है। हो रहा है तेरा उम्र का तगाजा। झाड़ू पोछा कर दिया? इब कर दूंगी जाकर। कद कर देगी? कद कर देगी? इब कर दूं, आधा घंटा लागेगा मत। दूसरे दिन करेगी तू जाकर ने। इब दिन छिप रहा है, तू पोछा मारेगी, झाड़ू काटेगी। के करूं बेटी, कई काम हो जाए एकली ना। ओहो, कई काम, तू बम बनावे है, है ना? यही बात है रे। इसी है मेरी आस। रोटी मैं पाऊं, सब्जी मैं बनाऊं, बर्तन मैं धोऊं, कपड़े मैं धोऊं, काम के रह गया फिर? बस म्हारा ढाल सब दिन पड़ी पड़ी खुआए जाओ उसने, है ना? घेर कर के तो आड़े का कई काम हो जाए बेटी। रहण तो दे, जबान कम काट ले, मन्ने बेरा है तू किसा एक काम करे, किसा एक ना करती। सब ने बेरा तेरे लछणा का, पूरे गांव ने बेरा है, मन्ने के। नू तो ना कहवे, घेर कार खेतां का सारा तो मैं करूँ हूँ। कै एक दिन हो करती ने? पहले भी करया करती, अर तेरे आए पाछे भी मैं ही करूँ। ठीक, काम के गेल गेल या जबान भी ऐड बड्डी होगी, है ना? होगी ना? यही बात से ना, इतनी बड़ी जबान हो रही है कि बोलण में तो तोता कमैया किसी ने जाने कोन दे। इसी की मैं बात को। अगर जै तू काम में इतना हाथ बटा ले, तो मन्ने तो बोलने की जरूरत ही ना पड़े। आराम ते मखा, हाँ, या कर लेगी, या कर ले। लेकिन हर एक काम के गेल गेल मैं हांडी जाऊं हूँ कि देखण खातर कि भी यो के काम करेगी, के काम करेगी। या है कुछ नहीं करती, एक काम गेले बैठी रहेगी, जुट जाएगी उसमें। कोई बात कोनी बेटी, आगे तो शिकायत का मौका कोनी दे। चल, मैं आप आगे कर तो लूंगी सारा देखांगे। काम। ठीक से, जाकर ने एक कोपड़ी चाय बना दे मेरे खातर, सर दुखण लाग रहा है। बनाऊं। और उसमें मीठा कम गेर लिए, कदे बना दे चासनी इसकी। बाबू। हाँ भाई। के करण लाग रहा नू? अरे के कर रहा हूँ, यो तसला खराब हो रहा था। तू गेरेगा इसने और? कोन्या गेरे, मन्ने कहूँ भाई। हाँ बाबू। वो बहू ने समझा ले बेटा। इब के हो गया बाबू? के हो गया? वा सारी हाण तेरी माँ के जी ने रासा राखे से। मैं तो कल भी कही थी बाबू, समझाई तो थी। देख बेटा, बसते घरां में यो बहू के कायदे ना होते, अक अपनी सासू का छोटी छोटी बातां पे जीना हराम राखे, आप खाट ने तोड़े, सासू काम के लागी रहे, के आच्छे कर्म से ये? बाबू, किमे माँ गेल बात हुई होगी, माँ ने कह दी हो कदे, ज्यां तो गुस्सा हो रही हो कदे। अरे, तोड़ जोड़ कर दिया, कदे तेरी माँ ने तेरे ते कुछ कही से? कही तो कोनी बाबू। वो कहता मुंह में जुबान कोने बेचारी के। फिर भी कदे मखा लुगाइयां का आपसरी में ऐसा है, आपने ही बेरा। बेटा, मन्ने बेरा से, मेरी गैल उसने 30 साल गुजार लिए, मन्ने खूब बेरा से कि वा कड़े ताई की बोल सके है। बाबू, मैं तो उसती तो कह दूंगा, समझा दूंगा बाकी। हाँ, तेरी माँ ने तो बेटा कदे आज ताई मेरे ते न्यू नहीं बताई से कि या बहू मेरी गैल के करे से। कई बार मन्ने ही देखी से, इब भी लड़न लाग रही थी, मैं तो सुन के उल्टा ही बाहर आ गया। बड़या भी कोन्या भीतर। मेरी माँ ने भी कोनी कही मेरे ते या बात हो रही है। वो बताती तो कोन्या, पर बेटा फिर ऐसा थोड़ा है कि घर में कोई बात हो और हमने बेरा ना पाटे। चल बाबू, तन्ने बता दी ना या बात भी ठीक से, बाकी जाके मैं उसने समझाऊंगा ले। हाँ, जा, समझा का उन्हें। समझाऊंगा बाबू। हाँ। और तू वो कर लिया था कितना काम है? के? और फिर बाकी एक काम तो गलत करया बाबू तने। के कर तू दिया? जुआं ए बिक जांदा, उड़े बीच में जाके उती तू समझा नहीं सका था। बेटा, इज्जत है ना, मोती के सी आभो है, अपने हाथ में से राखणी। मान ले, इब तो वो अपनी सासू गैल लाग रही है बोलण, चार दीवारी के भीतर सै, अर जब वा मेरे तै भी पलट के जवाब दे देती, तो कै मण बीघे की उतरे? या बात तो मानूं बाबू, फिर भी, फिर भी के बेरा तेरी शर्म ए कर लेंदी। ना बेटा, जो अपनी सासू की शर्म नहीं करती, उसका कोई यकीन नहीं कि वह ससुरे की शर्म कर लेगी। आदमी में लुगाई में फर्क हो जा बाबू। बेटा बताऊं, जिसकी उतर जा लोई, उसका के करेगा कोई। जिसकी आब उतर जा ना, उसका कोई कुछ नहीं बिगाड़ सकता। चलो बाबू ले, या बात तो है तेरी, मानूं हूँ। हाँ। और बाकी मैं इब जाके ले उसने इब्बे खींचूं उसके कान। हाँ, आवाज घर तै बाहर नहीं जानी चाहिए, ठीक? आराम तै बैठा के जब समझाइए, कदे जाके मार पिटाई पे उतर आवे। ना बाबू, और आड़े पड़ोसी तमाशा देखे। ना बाबू, आराम तै कह दूंगा जाके उड़े। हाँ। तू टेंशन ना ले। ठीक सै, ले मैं जाऊँ एक बारी। ठीक है। रो निशु तो कोनी आवे, 10 फोन कर लिया पे। चलो, चलो मेरे। चल भाई, वो ना आया करता। तो कोनी आवे भाई। अच्छा। कित रह गया था, इतनी बार हो ली? आ जा। आ जाओ राम। बेरा नहीं, 10 मिनट का कदे कर ले तेरे धोरै फोन। आया 10 मिनट में आया, कुआं ही नहीं टाइम पावे। 10 मिनट ना पूरी होती। पूछ तो रह्यो कम तै कम, कड़ै रुक रह्या था, कड़ै नहीं। कड़ै रहा था? और भी कोनी। हाँ। उनका माच रह्या रोला। अरे बाबू कर रही होगी रोला उनका तो। मैं तो ओड़ा रोला देखण लाग रहा था। हाँ। सारे फोन नु काटूं था मैं। वाए करे थी के, रवि वाली बहू करी थी के? और कौन कर सके? वह खड़ी जा रही है। उसका तो रोज का काम है, तीसरे दिन का। उसका भी के रोला देखना होता है यार। हाँ, ठीक था, सही बांगड़ बाज रहा था। सारे पड़ोसी तमाशा देखेंगे। रवि कौन था? हाँ, भी देख लिया। रवि ना देखा मैंने। वो भी बहू की मेर ले है। मैं तो बस कड़िया कड़िया सुनी। रोला जा तो बहू की मेर ले है। अरे नु छोड़ा दूसरे की लड़ाई के, अपनी सुनाओ। और दिन में भी यार बात। मैं तो नु कहूं था। बैठ जाओ। घूमण चलां। बैठ। कई दिन में इकट्ठे होए हाँ चारों जने अपना, चलो शिमला शिमला कहीं चलांगे। यार, अभी तो बजट सा कोनी है। नो है, फिर तू भी कई दिन में छुट्टी आवे है, एक तो इसने भी छुट्टी मिल रही है। अरे भाई, छह एक महीना में इकट्ठे होए यहाँ पे। तनख्वाह पाछे चलांगे यार, ये तो 10 एक दिन रुक जाओ। अरे अरुण, तेरी माया ले रही तो। हाँ। ये तो मैं घुमा ले आऊंगा तो हमने, चलो। अच्छा। ये तो करना है इकट्ठे, पाछे सुनी गाड़ी गुड्डी भी ले ली तने? गाड़ी भी ले रहा हूँ अच्छी भाई। गाड़ी लिया है तो आजकल हवा छोरा। ये तो अरुण दे दिया, पाछे दे देंगे इसके। चलो फिर, चलो। यो कह था बोला शिमला चलना, बहानी सु आ जाएगा एक दो दिन में छुट्टी, और फिर कट्ठे चल पड़ांगे वहाँ। छुट्टी तो मैं और ले लूंगा, फालतू कह को आगा नहीं। हम चलनी है तो बनाओ। तैयार हो तो। आराम तो तू बता। तेरा भी चलो, काम ये निकल लियो छे। चलो। सर नहीं। बता भाई। चलो। बता सुरेश। चलो, आज शाम की डन है। चलो, डन हो गया। और नो बताओ, खाना पीना क्या करना है? खाना पीना रास्ते जो थम चाहो। आ जाओ, पहले पार्टी करांगे, फिर पाछे चलांगे, अड़े तो गचो के चलांगे। एक हम नशा में होगा, कौन निकलो तुम? नू क्या तो बैठी है ये? क्या हो गया? क्या हो गया? माँ ती के कही तने? माँ तै कुछ भी ना कही मन्ने तो। माँ तो बस नू कहती कि ने वा बना दी सब्जी कटहल की। मखा माँ, कटहल की सब्जी में घणा तेल हो, और तेल तने खाना कोनी, तेल खाओगी तो बीमार हो जाएगी। बस इसे बात पर छो में होगी। बाबू भी बताओ था, अगला लड़न लाग रही थी माँ का अलावा। लड़ू कौन थी, माँ ने मैं समझाऊं थी। तू झूठ तो नहीं बोला है? और माँ का तुमने बेरा है, माँ ने कोनी बोली, मेरा तो जी करे, मैं तो कटहल की सब्जी खाऊंगी। फिर माँ का जी करे तो बना दे, के बात हुई? बीमार हो रही है, तुमने बेरा है ना, ना ही तो माँ ने घी खाना, ना ही तेल खाना, और तेल गेरूंगी और बिना फ्राई का सब्जी बने कोनी। डॉक्टर भी या बात कहवे हैं, जिस आदमी का जी करे ना, वा चीज उसकी खुआ देनी चाहिए, जब ये ठीक हो। कल फिर डॉक्टर के लेके जाओगे, नू घणी बीमार हो जाएगी, कितनी की दवाई लेओगी यार? अरे तो परहेज करण लाग रही है, जब जाके ठीक से, कल ने फिर खाओगी, फिर बीमार हो जाएगी, फिर गोडे जवाब दे देंगे। चल, नो बात से तो रहने दे भी तू। फिर माँ ने आराम तै समझा दे, तू लड़न की क्या जरूरत थी? मैं आराम तै समझाऊं थी, लेकिन माँ जिद्दी करण लागी। अब नू बताओ, क्या करती मैं? कोई नहीं, बड़ा दिमाग हो रहा माँ का भी, और कोनी उसके समझ में आवे चीज। और तमने तो बेरा है, मैं की धमकाऊं माँ ने, मेरी कितनी इतनी हिम्मत है कि मैं माँ के घुलूं। फिर तो ठीक से भी तो बाबू का मुंह लग गया होगा भड़ाका, तू नाट दी होगी ना, जहाँ ते बाबू ने यह बात कही है फिर। ओके। हैं? और बाकी है ना, ध्यान रखा कर माँ का। तो ध्यान मैं तो रखूं, और कौन रखे है? साबत दिन माँ गेल गेल हांडी जाऊं हूँ। मखा माँ, इब नू कर लो, इब नू कर लो, कदे खिचड़ी बनाऊं, कदे दलिया बनाऊंगी, कदे अनार छोल छोल देऊंगी। और बाकी है ना, बाबू आ जाओ ना, क्या है कि भी किमे आवाज नहीं सुननी चाहिए बाबू ने। बाबू का तो ये भी आ मन में आएगी। बाबू के तो कान खराब हो रहे हैं। बाबू जब शांत बैठे होंगे, जिब भी ना सुनावा कि हाँ, ये शांत किस तरह बैठ गए, क्योंकि बात तो नहीं होगी, क्या करा फिर? बाबू तो पागल हो लिया। श्याणा, एक बात कहूँ? हाँ, बोल। इस घर में रहण तै तो आच्छा किते वृद्धाश्रम देख ल्यां तो ठीक है। हाँ, हाँ, सही कहण लाग रहे हो। टोह लो अपना वृद्धाश्रम, करो अपने कपड़े पैक, चलो। आए बेटी, ए न्यू बता दे, तेरे भी बाप सै, माँ सै, तेरे माँ बाप ने तेरी भाभी ये शब्द बोलेगी, इतना अच्छा लागेगा? तो मेरे माँ बापू हराम की रोटी ना खांदे, साबत दिन काम लागे रहे हैं। थारे की ढाल कोनी, बस चुगली चुगली करी जा। तमने करना क्या हो है? साबत दिन चुगली पिटनी आओ बस। तेरी भाभी न्यू तेरे की ढाल तर तर करे है, अर तेरी माँ घर का काम करे सै, हैं? न्यू कहना चाहवे तू? मेरी भाभी ना करती तर तर। आगे से मुझे मेरी भाभी ते कुछ नहीं कह दोगे, अर ना मेरी माँ ते। बेटी, काम तो सारा ही करां हां, जिसा म्हारे पे बने। रहण दे माँ, रहण दे, घणी ना सूधी मत बणे। मन्ने बेरा तू कितने एक पाणी में है। चंट बणाई। कर ले तेरे कपड़े पैक। प्रीति, राम राम मौसी। भाई। राम राम मौसा। आए न्यू क्यूकर बोलण लाग रही तू? मैं तो न्यू कहूँ थी, गोली दवाई ले लिया करो टेम पे, दवाई ही कोन लेवे। झूठ बोले। के कर रहा है बेटा? सुनी कोनी के? हैं? के मारा क्या आता है? अरे ना, मारा मौसा। जी काट दूंगा तेरा। तूने के करया भाई? के करया तने? मन्ने के बेरा कोनी? तो बेटा, हाथ ना ठाया करे। के हो गया? म्हारा ए बालक है यो भी। बालक सै। तू बता, कै दादी तार राखी तने? हैं? बताऊं के तने? बस, बस, बस। खा जाऊंगा। सारा मेरी गलती दिखेगी। तेरी गलती सै, इनकी क्या गलती है? इनकी भी तो गलती है कि मैं काम ना करती, साबत दिन बैठी रहे। मेरे तो रवि ने सारी बात बता दी। ए बेटी, इतना सूती ने बेड पे चा बना के या दे। बेटा, तड़के खेत में लिकड़ूं सूं, टाइम पर रोटी भी नसीब नहीं होती। ठीक है, अरे मेरी बुआ ने भी बताई थी ये बात। अक थारा जीना हराम कर राख्या इसने। अरे सुन, रुक जा मौसा भाई। मारिए मत। मारता कोनी, आगे न ले। सारा काम करना पड़ेगा। नौकर ही। तेरे ते पहले इनने का करोगा ना? हैं? हाँ भाई। अक तू पीछे ते लेके आई थी? ना भाई, इनने का घर है। फिर? फिर के? इब जिस तरह ये कहूंगी, उस तरह रहूंगी। ना, राजे महाराजे की बेटी हो, अक तेरे तो आगे और पीछे भी नौकर चाकर काम करया करते हैं ना। भाई, तू अपनी बेइज्जती करे है कि किमे और करण लाग रहा है? मैं सही कहण लाग रहा हूँ। मन्ने पिछली अपनी कंडीशन देखी थी। हैं? ए बेटी, तन्ने लेके आए ना, जब न्यू कही थी कि मैं तो अपनी चुन्नी उड़ा के ले जाऊंगा, न्यू नहीं बेरा था तू म्हारी हालत कुत्ते बरगी कर देगी। तो अगर उस उतरी ढाल रहेगी ना, जब भी होड़ा का मुंह माथा देखिए ना, भूल जाइए अक तेरा भी भाई भाभी सै, अक परिवार है पीछे। ना भाई, न्यू मत कहवे। माँ, बाबू, मन्ने माफ कर दियो। तन्ने बेरा है, ये धर्म के माँ बाप सै। राहुल, कोई बात कोनी बेटा, यो भी म्हारा ए बालक है। माफ कर दियो मन्ने, माफ कर दियो। बस। बाबू। हाँ बेटी, बस। माफ कर दियो मन्ने। बेटा राहुल, न्यू कहा करे, देर आए दुरुस्त आए, बालक सै, नादान बुद्धि, होगी गलती, कर दे माफी ने। आगे तो कदे भी इसा काम ना करूं बाबू, ना ही तमने दुखी करूं, जिस तरह तुम कहोगे उस तरह रहूंगी, सारा काम करूंगी। बूढ़े हो गए हम। हाँ भाई। जा, म्हारा तो लाना आ गया ना, तो म्हारा तो बुरा कोई नहीं होगा। ना भाई, इसा मौका ही ना देऊं मैं इन्ने उलाने का। वैसे बेटी, म्हारे बस की काम ना रह रहा, बूढ़े हो रहे सां। ना बाबू। ठीक है मौसा, ले चलो, ठीक है मौसी। क्या तो जा, चाय पानी तो पी जा। ना, कोई बात कोनी। मैं तो उरा आ रहा था। मैं चाय बना के ले आऊं। बना ले। बैठ जा बेटा। ना, कोई बात। बैठ जा। हेलो।